अरे गुंडा ऐसा बन कि लोग पाँव छुए बारी बारी। अरे गुंडा ऐसा बन लोग पाँव छुए बारी बारी। गुंडाई करे कितना शौक बा तो है चौहान जी से सीख रंगदारी। रंगदारी लोगवा सीखे चौहान से। कुछ दिन के और बात बा पूरा दुनिया में नाम छा जाई। कुछ दिन के और बात बा पूरा दुनिया में नाम छा जाई। हई चौहान जी से अजुरैबा नु तो तारा पावर बुझा जाई। सीना तान के घूम करे जा कौना सरवा से डर बा। सीना तान के घूम करे जा कौना सरवा से डर बा। कौन पूछी तो बता दियो हमरा लोभर के चौहान टोला घर बा। लोभर हमार हो चौहान घराना के। की वीडियो नइखे जा ट्रेडिंग में मेहनत अभी जारी बा। की वीडियो नइखे जा ट्रेडिंग में मेहनत अभी जारी बा। अब सपोर्ट करे खातिर चौहान भाई लोग के बारी बा। नाम आसमान में खिलौले रही हो माई हो। शान चौहान के बढ़ौले रही हो माई हो। कि अभी सुधरे के मौका बा तो सुधर जो ना तो हम सुधार देम। कि अभी सुधरे के मौका बा तो सुधर जो ना तो हम सुधार देम। चौहान जी के इलाका में रंगदारी साले दौड़ा के गोली मार देम। बुझाइल। जय चौहान। रंगदारी लोगवा सीखे चौहान से। आज ना तो काल तोरो आई बारी। आज ना तो काल तोरो आई बारी। हई चौहानवा कैसे गोली मारता देख कलाकारी। जय चौहान। थाना में फोटो छपल बा नामे खातिर। हई मोछिया रखल बा साने खातिर। रंगदारी बनल बा चौहाने खातिर। जाके पूछली है ते धरती आसमान से। रंगदारी लोगवा सीखे चौहान से। बदमाशी करी ले बदमाशी से बनैले बानी पहचान। बदमाशी करी ले बदमाशी से बनैले बानी पहचान। काहे कि हम जात के हैं चौहान। पहचान बा बनौले अपना हुनर से। चौहान हो घूमेला फॉर्च्यूनर।